सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार विधान परिषद लेल 10 गो प्रत्याशी निर्विरोध विजयी घोषित कयल गेलन। गुजरात से 4 और मध्य प्रदेश से 3 राज्यसभा सीट लेल भाजपा सांसद चुनल गेलन। तृणमूल कांग्रेस के वरिष्ठ नेता कल्याण बनर्जी कहलन कि ममता हमरा या अपन भतीजा अभिषेक में से दूगो में से केकरो एगो के चुने। शरद पवार के पार्टी के हो सका है कांग्रेस पार्टी में विलय। सारण के मझनपुरा में भेटायल घायल एगो गड़ूर। देश देशांतर मगहिया दलान अपन 261वां ऑनलाइन कार्यक्रम में काव्य संध्या के आयोजन कैलक, जेकर अध्यक्षता मिथिलेश जी और संचालन कृष्ण कुमार भट्टा कैलन। नोएडा के सेक्टर 49 में आग लगल। लालू यादव के 79वां जन्मदिन धूमधाम से मनावल गई। हाजीपुर नगर परिषद के लेखापाल मनीष निकलल करोड़पति, ओकर घर पर छापेमारी कैल गेल। गुजरात में आजे के दिन होयल हल एयर इंडिया के विमान हादसा, जेकरा में 241 आदमी के जान चल गेल हल। एगो यात्री हल जे सुरक्षित निकल पौलक हल। ठनका गिरे से बिहार में कल 10 आदमी के है मौत के खबर। भारतीय क्रू के तीसर पोत के अमेरिका बनौलक निशाना। मणिपुर में उग्रवादी सभे एगो गांव पर हमला करके 30 गो घर में लगा दिलन आग। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप फिर से कहलन कि ईरान के साथे समझौता फाइनल रूप में है। पीओके में ताजा फायरिंग में 36 आदमी के मौत के खबर आ रहा है। उत्तरी आयरलैंड में आगजनी, तोड़फोड़ और बमबारी के घटना घटल है। डुमरिया के हरनी गांव में एगो हरिन के कुत्ता सभे नोच दिलन, बाद में गांव वाला ओकर इलाज करवौलन। 12 चट्टी के मंझौली गांव भेर निरंजना नदी के गड्ढा में डूबे से जट्टू मिस्त्री के हो गए मौत। बित्थो शरीफ दरगाह के दुर्लभ पांडुलिपि के सर्वे के काम हो गया है पूरा। आओ अब कुछ खेल के समाचार। महिला T20 विश्व कप आज से इंग्लैंड में पहल का मुकाबला इंग्लैंड और श्रीलंका के बीच होए। ई विश्व कप में कुल 12 टीम भाग ले रहा है। भारत वनडे रैंकिंग में अभी है नंबर 1। फीफा विश्व कप के पहल का मैच मैक्सिको दक्षिण अफ्रीका के 2-0 से हरा के जीतल। विश्व कप से पहले ईरान जतौलक विरोध, तब ओकर निष्कासन के मांग उठे लगल। फीफा के आपत्ति के बाद जर्सी बदलक एगो टीम। अफगानिस्तान ए भारत ए के हरा दिलक और निशानेबाज जसपाल राणा के हृदय गति रुके से हो गए मौत। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना देता है कि बिहार राज्य में मानसून पूर्व से दस्तक दे दिलक। बिहार में मानसून प्रवेश कर दिलक है। चल चलित एक बार फिर से अपने सभी के भूलेटन काका के राम राम।